अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मुख्यमंत्री भूपेश बघेल अमेरिका प्रवास के दौरान न्यूयॉर्क म संयुक्त राष्ट्र संघ के जनरल असेंबली पहुंचिस। छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष चरणदास महंत के संग संयुक्त राष्ट्र संघ के कार्य प्रणाली अउ भारत के स्थायी मिशन म करिस चर्चा। धान खरीदी म 3 दिन अउ बचिस, कांग्रेस के दावा, पाछू सरकार ले जादा धान खरीदे हन। भाजपा जोगी ह कांग्रेस के दावा ल बताइस झूठ। कर्मा परिवार ऊपर नक्सली हमला के आशंका, घातक हथियार के संग फरसपाल पहुंचिस नक्सली, सुरक्षा ल लेके हाई अलर्ट जारी। बिलासपुर अनूपपुर रेल मार्ग म टलिस बड़का हादसा, टूटे पटरी के कुछ मीटर पहिली ही रोके गइस ट्रेन, जेकर ले टलिस बड़का हादसा, सुधार कार्य जारी। जांजगीर के सेमरा गांव के ऑटो पार्ट्स के दुकान म पेट्रोल डाल के लगा दिस आगी। सीसीटीवी कैमरा म रिकॉर्ड होइस वारदात। देर रात अज्ञात बदमाश मन करिन आगजनी। 7 लाख के नुकसान के अनुमान, पुलिस जांच म जुटिस। सिम्स ल मिलिस 18 नवा सीट, अब 24 सीट म संचालित होही पीजी के पाठ्यक्रम। 2020 म कुल 18 नवा सीट के स्वीकृति। मेडिकल कॉलेज ल एमसीआई ले मिले हे अब कुल 24 सीट के संग स्नातकोत्तर पाठ्यक्रम म होही संचालित। बिलासपुर के यातायात पुलिस ह जारी करिस व्हाट्सएप नंबर। ट्रैफिक ले जुड़े समस्या के फोटो खींच के भेज सकत हे लोगन। 9479193015 म फोन करके आमजन दे सकत हे अपन सुझाव। पेंड्रा के एमसीएच अस्पताल के आकस्मिक निरीक्षण म नर्स के लापरवाही आहे आगू। कलेक्टर के आकस्मिक निरीक्षण म नर्स के खुलिस पोल। पेंड्रा कलेक्टर शिखा राजपूत ह करिस निलंबित, कार्रवाई के दिस निर्देश। राज्य पुलिस अकादमी चंदखुरी म विभागीय जांच प्रावधान अउ प्रक्रिया ऊपर 2 दिवसीय कार्यशाला करे जात हे आयोजन। ए कार्यशाला म प्रदेश के उप पुलिस अधीक्षक ले अतिरिक्त पुलिस अधीक्षक स्तर के 63 अधिकारी मन के विभागीय जांच ले संबंधित बारीकी, नियम अउ प्रावधान ऊपर दिए जाही प्रशिक्षण। राजधानी के कबीर नगर थाना इलाका म एक महिला डॉक्टर के रेप के मामला आहे आघू। आरोपी ह महिला डॉक्टर ल अस्पताल बनवाए के दिहिस झांसा, फेर घर बुला के करिस दुष्कर्म। केस दर्ज कराए के बाद आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र के ग्राम खैरा म गुसियाए बहू अपन सास ल लात घुसा ले मार के कर दिहिस हत्या। दरअसल पति बीएसएफ जवान पंजाब म रहिस पदस्थ। वेतन के पूरा पइसा अपन मां ल देहे ले ओकर पत्नी रहिस नाराज। नाराज बहू ह सास ल उतारिस मौत के घाट, अब खावत हे जेल के हवा। राजधानी पुलिस कति ले जुआ के खिलाफ बड़का कार्रवाई, जुआ खेलइया 15 जुआरी गिरफ्तार, 1.5 लाख होइस नगद बरामद। भारत होजियरी ले कपड़ा लेके जावत तेज रफ्तार डिलीवरी वाहन साइकिल सवार 9 साल के लइका ल ले लिस अपन चपेट म। अस्पताल ले जाए के बाद लइका के हो गिस मौत, चालक के होइस जम के पिटाई, ओकर बाद सौंप दिए गइस तारबहार पुलिस ल। रायपुर म मरीज मन के ऑपरेशन बर लंबा इंतजार होइस खत्म। एम्स म अब 10 नवा ओटी सुविधा के होगे हे शुरुआत। दंतेवाड़ा म फोर्स एक बार फेर नक्सली मन के साजिश ल करिस नाकाम। नक्सली मन ह जवान मन ल नुकसान पहुंचाए बर लगाए रहिस 2 किलो वजनी प्रेशर आईईडी बम, जेला कर लिए गए हे बरामद। पंचायत चुनाव संपन्न होए के बाद एक बार फेर छत्तीसगढ़ म तबादला के शुरू हो गे हे दौर। इही कड़ी म सरकार ह शिक्षा विभाग म करे हे तबादला। जारी आदेश म एक दर्जन ले जादा अधिकारी मन अउ कर्मचारी मन के नाम हे शामिल। बीजापुर अउ सुकमा बॉर्डर म 10 फरवरी के होए नक्सली मुठभेड़ म घायल होए एक जवान अजीत कुमार के उपचार के दौरान थम गइस सांस। बता दन के ए हमला म जवान मन एक नक्सली ल ढेर कर दिए रहिस हे, जबकि डिप्टी कमांडर के संग चार जवान हो गे रहिन घायल। बेमेतरा के अंधियारखोर धान खरीदी केंद्र म नाराज किसान मन बारदाना नइ मिले ले बेमेतरा नवागढ़ मुख्य मार्ग ल करिस चक्का जाम। अधिकारी मन के आश्वासन के बाद किसान मन ह होइस शांत। तारीख से हमन धान ला टोकन 31 के होही, 10 के होही, 10 के 13 के, 13 17 होही, आज 18 हो गए। जब भी आथन, फिर बार बार, बार बार। 14 तारीख से टोकन वाला मन के आज 18 हो गए, तौल नहीं होय, बारदाना नहीं है, 20 तारीख के बंद हो जाही तौल होना। तो किसान मन कैसे करही मला? समय अभाव में खरीदी नहीं हो पा रही है, इसलिए किसान लोग प्रेषित कर रहे हैं। इसको समझाइश दिया गया, बारदाना प्राप्त होने पर खरीदी की जाएगी। उपलब्ध होने के बाद ही धान खरीदी की जाएगी। बीएमओ साहब को अवगत करा दिया गया है। हम लोग बैंक से लेटर भेज चुके हैं। बारदाना आने के बाद ही धान खरीदी प्रारंभ होगी। मुंगेली जिला के लोरमी म वन विभाग कति ले अवैधानिक रूप ले रखे गए लाखों के कीमती इमारती लकड़ी करे गए हे जब्त। जानकारी मिले हे के ग्राम पंचायत नवरंगपुर म दामन लुनिया अउ उखर संगी डोमेन लुनिया के घर ले सागौन तीन नग, पट्टी पल्ला 136 नग, गोला तीन नग करे गए हे बरामद। मंत्री उमेश पटेल दुर्गा महाविद्यालय के वार्षिकोत्सव म शिरकत करत हुए करिन बड़का ऐलान। आगामी शिक्षा सत्र ले प्रदेश के जम्मो कॉलेज के विद्यार्थी मन ला ई-लाइब्रेरी के देहे जाही सुविधा, एकर बर बजट म रखे गे हे प्रावधान। हमर छत्तीसगढ़ पुस्तक ल पाठ्यक्रम म फिर से लागू करे के मांग एनएसयूआई ह करिस। स्कूल शिक्षा मंत्री प्रेम साय सिंह टेकाम ल सौंपिस ज्ञापन, ताकि राज्य के प्राचीन संस्कृति अउ इतिहास के बारे म लइका मन जान सकय। पूर्व के भाजपा सरकार ह ए पुस्तक म 15 साल तक प्रतिबंध लगा दिए रहिस। अमेरिका म गूंज उठिस छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बिखरिस छत्तीसगढ़ी छटा, त सीएम भूपेश बघेल हो उठिस भाव विभोर। पुलिस अधीक्षक रायगढ़, अतिरिक्त पुलिस अधीक्षक एसडीओपी सारंगढ़, सरिया, कोसीर, सारंगढ़ थाना प्रभारी मन के विभागीय उपस्थिति म सारंगढ़ थाना म चौपाल लगाए गए रहिस, जिहां पुलिस अधीक्षक के समक्ष सैकड़ों शिकायत मिलिस, जेमा जल्द से जल्द कार्रवाई अउ जांच के आश्वासन दिए गइस। पत्रकार रामकुमार थुरिया कहिस के हेलमेट अभियान म पहली प्राथमिकता पत्रकार अउ पुलिस प्रशासन मन के हवय। पुलिस अधीक्षक अपन हाथ ले उत्कृष्ट कार्य करे गए पत्रकार, समाज सेवक, जनप्रतिनिधि, आम लोगन, रचनाकार, स्टूडेंट सब्बो मन ला प्रशस्ति पत्र अउ मोमेंटो देके सम्मानित करे गइस। पुलिस अधीक्षक बताइस के एक्सीडेंट, चोरी चकारी, लूटपाट, रेप, ये सब्बो म जुर्म होवइया घटना ल आप मन ह सब ल समझाना हवय अउ एमा सब्बो ल मिलजुल के सहयोग देवा के अंकुश लग सकय अउ पुलिस के कार्रवाई करे म सहयोग करव। साई सेवा समिति के तत्वाधान म साई मंदिर के चौथा स्थापना दिवस के अवसर म भव्य साई पालकी यात्रा बाजा गाजा अउ पटाखा के संग जयकारा लगात हुए प्रारंभ होइस, जेन ह साई मंदिर ले प्रारंभ होके मातेश्वरी मंदिर, बजरंग मंदिर अउ पूरा नगर भ्रमण करत हुए पुनः साई मंदिर पहुंचिस। पालकी यात्रा म मुख्य रूप ले ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष अउ नवनिर्वाचित सरपंच राजेंद्र धीवर, जिला पंचायत सदस्य राहुल सोनवानी, पूर्व जिला पंचायत सदस्य डॉक्टर सनत मिश्रा शामिल होइन। पालकी यात्रा के दौरान महिला अउ नव युवक संग बुजुर्ग मन म काफी उत्साह देखे ला मिलिस। प्रार्थना करता हूँ कि वो सबकी मनोकामना पूरी करे और जैसा भी जिनका जो मुरादें हैं वे बहुत जल्द हो और उनकी आशीर्वाद सब पर बनी रहे। गांव में सुख शांति और सभी के घर परिवार में सुख दुख में हमारे साईं जी विराजमान रहे। मैं यही चाहता हूँ कि साईं जी सबको आशीर्वाद प्रदान करें। अब मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।